बाबू महाराज छे। शंकर के तांडा बापूरो पोतो शेखर महाराज, भाई सुभाष महाराज बेटा, बापूरो सेवा घणो कीदो। बापून कंडरे ताणी दिटे जकोणीना स्वर्ण सिंह करन के ताणीना। तो बापू आज अंतिम यात्रा से जय सेवालाल, गोरभान छे राम राम। बापुर लास्ट दर्शन छे हाई। अरे अतरी दूरे ती से भारेर भार दर्शन कररे छे, VIP अनुच महाराजेर कुळेर मनक्या उंदेन फैमिली वाळेन उंदेनच माया देरे छे, दुसरेन सेन भारे ती दर्शन मिले। मीडिया वाळेन my chance. तो देखो आज बापुर लास्ट दर्शन छे। बापून अब कति भी ढूंढतोय मळा कोनी आपणेन। बापू आपणेन सेन छोड़न चलेगो। आज जसो भगवानच हनु गायब हेगो करन कतो। पण इन आछो नाम कमावो, नाम करवो, हर एक मनक्यार हृदयेर माई रेगो बापू। बापूर अतरा महान मनक्या आपणे समाजेर माई कोई छेनी। सेवालाल महाराजेर अवतारेर मा आयो जको रामराव बापू। आजेर अंतिम संस्कार छ। तम देखते रो 7 टीवीर my live, जनार जनार अपडेट देतो रुचु। बापून दहन संस्कार करे सारू, अंतिम संस्कार करे सारू बापूर परकोटेर लारच गुरु पौर्णिमार पूजा रेती ती, मोटो कार्यक्रम, बापून सन्मान सत्कार रेती ती, ओच जागा पर बापून जागा देरे छ। घणो मोटो मंडपेर नाई बणा मेले छ ओत, आचो स्टेज नाई किदे छ, तो परच बापून दहन संस्कार, अंतिम संस्कार कार्यक्रम वच। तज बापू अब कनाई कोनी मला आपणेन। असे फोटो, वीडियो, ये रूप मा च जारो छ बापू अब। बापू खूब आशीर्वाद दे मेलो, कतराई को मंदिर, भव्य मंदिर बना मेलो।